जय जगन्नाथ। समग्र ओडिशार कुलदेवता महाप्रभु श्री जगन्नाथ ओडिया मानक प्राणर ठाकुर, जो ठाकुर आमे समस्ते सारा विश्व रे परिचित। से जगन्नाथ महाप्रभुंकर कथा हेउछि अलौकिक, आउ से अलौकिक कथामृत गुड़िक असरंती। महाप्रभुंकर असरंती कथामृतक ने आमर ए स्वतंत्र प्रस्तुति। महाप्रभुंक असरंती कथा, से असरंती कथा पदरु पदिए कथा आमे आलोचना करिबा राजा इंद्रदम्नक विषय रे। श्री जगन्नाथंको जगतर आधार, जगत रूपी तथा कैबल्य रूपी रूपे प्रणाम करिथिबा महान भक्त हेउछन्ति महाराज इंद्रदम्न। सत्य जुगरे सूर्यवंशरे जात अवंतीर राजा थिले। से ब्रह्मांकर पंचम पुरुष तथा विष्णु भक्त थिले। एकदा एक तीर्थयात्री तांको कहिले, श्रीक्षेत्र रे साक्षात जगन्नाथ शंख चक्र गदा धारण पूर्वक अवस्थान करिछन्ति। मो कथा को सत्य मने करी श्रीक्षेत्र स्थित श्री पुरुषोत्तम को भजन करंतु। एहा कहि से अंतर्निहित होई गले। से तांकर पुरोहित विद्यापति को श्री जगन्नाथंकर अनुसंधान निमित्त प्रेरण कले। विद्यापति श्रीक्षेत्र उपस्थित होई विश्ववसुंक द्वारा पूजित नीलमाधवंक दर्शन करी राजांक निकटरे पहुंची संवाद प्रेरण करी जगन्नाथंकर आज्ञामाला प्रदान कले। इंद्रदम्न भक्ति सहकारे से माला को ग्रहण कले। सही समय नारद मुनि आसी पहुंचिले। तांको मुखरु से पुरुषोत्तम महात्म्य श्रवण करी अति उत्साहित होई पड़िले। इंद्रदम्न और नारद राज्यवासी तथा परिवार वर्गों सहित श्रीक्षेत्र को यात्रा कले। से पथरे एकाम्र कानन भुवनेश्वर उपस्थित होई लिंगराज महाप्रभु को दर्शन कर स्तुतिगान कले। महादेव प्रसन्न होई कहिले, हे इंद्रदम्न, तुम सदृश विष्णु भक्त पृथ्वी रे दुर्लभ, अतएव तुमर निश्चय मनोवांछा पूर्ण हेब। महादेव एकथा कही अंतर्निहित होई गले और नारद को कहिले, मु नीलाचल रे नीलकंठ नाम अवस्थान करिछि। आपण इंद्रदम्नक द्वारा सहस्र अश्वमेध यज्ञ कला परे दारु ब्रह्म रूपे आविर्भूत हेबी। इंद्रदम्न सेठारे मंदिर निर्माण करी दारु ब्रह्म को ब्रह्मांक द्वारा प्रतिष्ठा करिवे। नारदंक सहित इंद्रदम्न श्रीक्षेत्र रे उपस्थित होई स्वयं दर्शन कले। नीलमाधव अंतर्निहित हो जाइछन्ति। नरपति यह जानी चैतन्य शून्य होई पड़ी भूपृष्ठ रे पतित होई गले। तांकर चेतना लाभ परे नारद तांको प्रबोधना दे कहिले, ब्रह्मा मते आपणक पाखक पठाई कहिले, नीलमाधव जमराजंक प्रार्थना क्रमे अंतर्निहित होई अछन्ति। से कथा जानी राजा इंद्रदम्न जेपरि शोक प्रकाश न करंती। नीलमाधव जोंठारे विराजमान होइथिले, नारद से स्थान को दर्शन कराई देले। राजा इंद्रदम्न जगन्नाथ ही उक्त स्थान रे रही अछन्ति बोली मने करी स्तब्ध होई गले। और से समय आकाशवाणी हला, हे भूपाल, तुमे चिंता कर नाही, मु तुमर नयन पथर पथिक हेबी, नयन पथ गामी हेबी। नारद, तुम्भ निकटरे जो ब्रह्म वाक्य रही ताहा तुमे अनुष्ठान कर। राजा विश्वकर्मा द्वारा एक प्रसाद निर्माण करी सेठारे नृसिंह को नारदंक द्वारा ज्येष्ठ मास शुक्ल द्वादशी तिथि रे प्रतिष्ठा कराइले। राजा सेठारे सहस्र अश्वमेध यज्ञ अनुष्ठान कले। जो दिन यज्ञ समाप्त हेब ताहार 7 दिन पूर्व रात्रि रे शेष प्रहर रे ध्यान जगरे राजा अभय विष्णुमूर्ति को दर्शन कले। यज्ञ शेष रे पूर्णाहुति परे दारुवृक्ष समुद्र मध्य आविर्भूत हेले। यज्ञ स्थान रे धान गुरुमानक द्वारा खुरा और दान जल रे इंद्रदम्न सरोवर सृष्टि होइतिला। जगन्नाथ निजे विश्वकर्मा बेशरे जगन्नाथ, बलभद्र, सुभद्रा और सुदर्शनर विग्रह को निर्माण कराइले। मूर्ति चतुर्दय को दर्शन कर इंद्रदम्न स्तुति कले, मु आपण को न पाई क्षुद्रा कार्य निमंते भ्रमण करी वृथा कष्ट पाउछि। हे जगत वंदनीय, हे विष्णु, मु अति दिन मते रक्षा करंतु। इंद्रदम्न महाराज जगन्नाथंक निमित्त शिल्पी मानक द्वारा एक विशाल मंदिर निर्माण कराइले। श्रीमंदिर रे जगन्नाथंक प्रतिष्ठा निमित्त से नारदंक सहित ब्रह्मा को आनिबा पई ब्रह्मलोक को यात्रा कले। से ब्रह्मा को साक्षात करी तांकर प्रतिष्ठा पई स्तुति कले।
ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କର ସ୍ତୁତିରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ବ୍ରହ୍ମା ତାଙ୍କୁ ପ୍ରତିଷ୍ଠା ଆୟୋଜନ ନିମିତ୍ତ ମର୍ତ୍ତ୍ୟକୁ ପ୍ରେରଣ କଲେ। ସେ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ପହଞ୍ଚିବା ବେଳକୁ ସହସ୍ର ଯୁଗ ବିତି ଯାଇଥିଲା। ବହୁ ନରପତି ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କ ପରେ ଶାସନ କରି ଚାଲି ଯାଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଓ ଦାରୁମୂର୍ତ୍ତି ବିଦ୍ୟମାନ ଥିଲେ। ରାଜା ଚିରକାଳ ପରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ଦଣ୍ଡପାତ ହୋଇ ସ୍ତୁତି କଲେ। ମର୍ତ୍ତ୍ୟଧାମରେ ଯାହା ଗୋଟିଏ ବର୍ଷ, ବ୍ରହ୍ମଲୋକରେ ତାହା କିଛି କ୍ଷଣ, ଆଉ ବ୍ରହ୍ମଲୋକର କିଛି କ୍ଷଣରେ ମର୍ତ୍ତ୍ୟଧାମରେ ସହସ୍ର ଯୁଗ ବିତି ଯାଇଛି। ବ୍ରହ୍ମା ବ୍ରହ୍ମଲୋକରୁ ଆସି ବୈଶାଖ ଶୁକ୍ଳ ନୀଳାଦ୍ରି ମହୋଦୟ ଅଷ୍ଟମୀ ଦିନ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଇଲେ। ବ୍ରହ୍ମା ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପୂଜନ କରି ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କ ପ୍ରତି ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରକାଶାର୍ଥେ କହିଲେ, ହେ ଭଗବାନ, ହେ ଦେବ ଦେବାଦେଶ, ହେ ଭକ୍ତାନୁଗ୍ରହ କାରକ, ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଭକ୍ତିମାନ ହୋଇ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କର ସହସ୍ର ଜନ୍ମ ଅତୀତ ହୋଇଯାଇଛି। ବ୍ରହ୍ମା ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କୁ ଅଭିଳାଷିତ କରି ବର ଗ୍ରହଣ ନିମିତ୍ତ କହିବାରୁ ରାଜା ବର ମାଗିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ମୋତେ ନିର୍ବଂଶ କରନ୍ତୁ। କେହି ଯେପରି ଆପଣଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ମୋର ବୋଲି ଦାବି ନ କରନ୍ତୁ। ମୋତେ ଆଜ୍ଞା ହେଉ, ଆପଣଙ୍କ ଉତ୍ସବରେ ମୁଁ ସ୍ୱହସ୍ତରେ ପଥ ପରିଷ୍କାର କରିବି। ଆପଣ ସ୍ୱୟଂ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦିଅନ୍ତୁ, କୌଣସି କାରଣରୁ ପ୍ରସାଦ ପ୍ରତିମା ଅଭାବ ହେଲେ ମଧ୍ୟ ଏ ନୀଳକନ୍ଦର ତ୍ୟାଗ କରି ଅନ୍ୟତ୍ର କୁଆଡ଼େ ଯିବେ ନାହିଁ। ଏହି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଜଗତରେ ପବିତ୍ର ହୋଇ କ୍ଷେତ୍ର ହୋଇ ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେବେ। ଜଗନ୍ନାଥ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କ ଅଧାଢ଼ ଭକ୍ତିରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ କହିଲେ, ହେ ରାଜନ୍, ମୁଁ ପ୍ରତିବର୍ଷ ସେହି ବିନ୍ଦୁ ତୀର୍ଥ ତୀର ଭାଗରେ 7 ଦିନ ବ୍ୟାପୀ ଅବସ୍ଥାନ କରିବି। ମୋର ଅବସ୍ଥାନ ହେତୁ ସମସ୍ତ ତୀର୍ଥ ସେଠାରେ ଅବସ୍ଥାନ ହେବ। ସେହି ସମୟରେ ଯେଉଁ ମାନବଗଣ ଅଖିଳ ତୀର୍ଥ ମୁକୁଟମଣି ସେ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନ ସରୋବରରେ ଯଥାବିଧି ସ୍ନାନ କରି ଗୁଣ୍ଡିଚା ମଣ୍ଡପସ୍ଥିତ ମୋତେ ବଳରାମ ଓ ସୁଭଦ୍ରାଙ୍କ ସହ ଦର୍ଶନ କରିବେ, ସେମାନେ ମୋର ସାଯୁଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ। ମୁଁ ତୁମର ଭକ୍ତି, ନିଷ୍କାମ ପ୍ରେମ, କର୍ମ ସମୁଚିରେ ମୁଁ ତୁମ ପ୍ରତି ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଛି। ତୁମ ଭିନ୍ନ ଅନ୍ୟ କେହି ଏଭଳି ସମ୍ପଦ ଲାଭ କରି ନାହାନ୍ତି। ଅତଏବ ହେ ନୃପତି, ମୁଁ ତୁମ୍ଭକୁ ବର ଦେଉଛି ଯେ ମୋ ପ୍ରତି ତୁମ୍ଭର ଭକ୍ତି ଅଚଳା ହେଉ। ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନ ବରପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ରହି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଆଦେଶରେ ବିଭିନ୍ନ ପର୍ବପର୍ବାଣୀ ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରସ୍ଥ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନ ସରୋବର ଭକ୍ତ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କ ସ୍ମୃତି ରକ୍ଷା କରିଅଛି। ସର୍ବଶେଷରେ ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନା କରି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ସହିତ ବ୍ରହ୍ମଲୋକ ଯାତ୍ରା କରିଥିଲେ। ସେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରି କହିଲେ, ହେ ମହାପ୍ରଭୁ, ଆପଣଙ୍କର ପାଦପଦ୍ମରେ ମୋର ଆସକ୍ତି ହେଉନାହିଁ। ଯହିଁରେ ମୋର ଏ ପାପୀୟସୀ ବୁଦ୍ଧି ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କ ପାଦପଦ୍ମରେ ଲୀନ ରହେ, କେତେବେଳେ ହିଁ ତହୁଁର ବିଚ୍ୟୁତି ନ ହୁଏ। ଏହା ହିଁ ମୋର ଅନ୍ତିମ ପ୍ରାର୍ଥନା। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଅନେକ ଭକ୍ତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନ ଥିଲେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଭକ୍ତ। ପୁରାଣ କିମ୍ବଦନ୍ତୀରେ ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନଙ୍କର ବହୁତା ବର୍ଣ୍ଣନା ରହିଛି। ଆଉ ସେ ଇନ୍ଦ୍ରଦୁମ୍ନ ରାଜା ଯାହାଙ୍କ ପାଇଁ ଏ ବିଶାଳ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଅବୟବ ପରିକଳ୍ପିତ ହୋଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଶୁଣିବା ରାଜା ବିଶ୍ୱବସୁଙ୍କ ବିଷୟରେ। ବିଶ୍ୱବସୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି କିପରି ଥିଲା ତାଙ୍କର ଭକ୍ତି। ପ୍ରଗାଢ଼ ଭକ୍ତିରେ ମହାପ୍ରଭୁ କିପରି ବିଶ୍ୱବସୁଙ୍କ ପ୍ରତି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଥିଲେ। ଶବର ରାଜା ବିଶ୍ୱବସୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ କିପରି ନୀଳକନ୍ଦରରେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରୁଥିଲେ। ନିଶ୍ଚୟ କଥା ହେବା। ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଅସରନ୍ତି କଥାରେ ଶୁଣିବା ରାଜା ବିଶ୍ୱବସୁ।